जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, काली हमर लोहारा वाली चाची ह फोन करे रहिसे, कहाथे, "डॉक्टर, तेहा लइका मन ला पतला लेटरिन होथे त ओआरएस पिला कहिथस, उल्टी होवत हे त ओआरएस पिला कहिथस, बुखार भी होवत तभो ओआरएस पिला दे कहिथस।" त मैं ह मार्केट में ले बर गे रहेंव, मेडिकल दुकान वाले ह मोला कई प्रकार के ओआरएस दिखाइस, बोलथे, "कौन से वाला ओआरएस पैकेट चाहिए?" कोनो लाल रंग के रहिसे, कोनो संतरा रंग के रहिसे, कोनो हरा रंग के रहिसे, कोनो में एनर्जी ड्रिंक लिखा हे, कोनो में फ्लेवर्ड जूस लिखा हे, कोनो में इलेक्ट्रॉल पाउडर लिखा हे, कोनो में इलेक्ट्रॉनिक एनर्जी फुल पावर ऐसे लिखा हे, एक से एक चीज लिखा रहिथे पैकेट मन में। त कौन से प्रकार के ओआरएस ह सबले बढ़िया रहिथे? तब मैं बोलेंव चाची ला, "चाची, अगर ते मोला पूछबे ना सबसे बढ़िया ओआरएस कौन से, तब मैं बोलहूँ सरकारी अस्पताल में जो मिलथे ना ओआरएस पैकेट, वो सबले बढ़िया हे। ओमा लिखा रहिथे WHO ORS, low osmolarity ORS, सरकारी अस्पताल में फ्री में मिलथे, ये बढ़िया रहिथे। अगर आप मन बाहर से लेवत हो ना, तो ये चीज ला जरूर जरूर पढ़े करो। WHO ORS लिखा हे नहीं, लो ऑस्मोलैरिटी ओआरएस लिखा हे नहीं, टोटल ऑस्मोलैरिटी 245 मिली ऑस्मोल पर लीटर हवे के नहीं। अगर अउ डिटेल में जाना हे तो सोडियम 75 मिली ऑस्मोल पर लीटर, पोटेशियम 20 मिली ऑस्मोल पर लीटर, क्लोराइड 65 मिली ऑस्मोल पर लीटर, एनहाइड्रस डेक्सट्रोज 75 मिली ऑस्मोल पर लीटर। ये सब डिटेलिंग में देख सकत हो। अगर अइसन ओआरएस हे तो बढ़िया हे, सबसे बढ़िया WHO ORS लिखा हे कि नहीं, वो देखे करो। अब मैं ह प्रीफर करथों पाउडर वाला पैकेट ला प्रीफर करथों, जेमा पाउडर हे, खुदे घोरना हे। वो टेट्रा पैक ला ज्यादा प्रीफर नहीं करों, काबर कई ठन टेट्रा पैक में ना फ्लेवर्ड वाला रहिथे, ज्यादा फ्लेवर वाला नहीं लेना हे। ओमा प्रिजर्वेटिव डाल देथे फ्लेवर ला बचाए के चक्कर में, अउ ज्यादा शक्कर मिला देथे एनर्जी ड्रिंक बनाए के चक्कर में। तो वैसन चीज मन ला नहीं करना हे, कैफीन मिले वाले ड्रिंक मन ला नहीं लेना हे। तुमन सिंपल वाला ओआरएस देखे करो, WHO ORS लिखा हे कि नहीं, लो ऑस्मोलैरिटी ओआरएस लिखा हे कि नहीं, तब बढ़िया हे, ठीक हे। लेकिन जैसे बड़े आदमी हे, लइका हे, कोनो सफर में जात हो, खेले कूदे बर जात हो, तो वो वाले टेट्रा पैक वाले ओआरएस ले सकत हो, जो फ्लेवर्ड वाला हे। स्वाद चाहिए, लइका मन अगर पियत नहीं हे, बड़े लइका हे, तो ओखर बर ले सकत हो। लेकिन नान नान लइका मन बर ना, जेला लेटरिन होत हे, ते मन ला मैं मना करथों कि एक्सेस शुगर वाला, एक्सेस शक्कर, ज्यादा शक्कर मीठा वाला, एक्सेस नमक वाला, ज्यादा नमक हे, नमकीन हे, या कोई स्पेशल फ्लेवर हे, या कोई स्पेशल प्रिजर्वेटिव हे, कैफीन हे, वो मन ला मैं मना करथों, नान के लइका मन ला मत देना। पाउडर वाले ओआरएस हे, ओमा पढ़ ले करो, पैकेट में लिखा रहिथे 1 लीटर पानी में घोलना हे, तो साफ हाथ से साफ बर्तन में 1 लीटर पानी में अच्छा से घोलना हे। अउ जेमा लिखा रहिथे 200 एमएल पानी में घोलना हे, ओमा एक गिलास में घोलना हे, अच्छा से घोलना हे, पूरा घुल जाए, पूरा पनियर, ना ज्यादा मीठा रहे, ना ज्यादा नमकीन रहे। हाँ, अउ कई झन पूछथे कि गरम पानी में घोलना हे, ठंडा पानी में घोलना हे। अरे भाई, तुम्हर इहाँ अगर साफ पानी सप्लाई आथे, तो नॉर्मल पानी में घोल सकत हो, ना ज्यादा गरम, ना ज्यादा ठंडा। लेकिन अगर तुमन लगथे कि नल के पानी सप्लाई बने नहीं हे, तो ओला एक बार गरम कर लो, उबाल लो, ओकर बाद पानी ठंडा कर लो, ओमा घोल लो। अउ लइका ल पिलाना हे तो नॉर्मल टेम्परेचर पिलाना हे, ना ज्यादा गरम, ना ज्यादा ठंडा, हे ना।